जननी देवीदासी माताजी तंगेला आनु अम्मा जगनाय कृष्ण भावनामृतांतु टोटली इन्वॉल्व आशिल्लेची ते मात्र नहीं ते पूरा फॅमिली तुझी ते प्रचार करचे खातीर मस्त प्रयत्न केलेलो आसा ते प्रयत्न केलेलं फळ आमकां पूरा बेनिफिट जे आमकां मेळटा आसा कशी म्हळ्यार आता जननी माताजीना क्लास काढताना आमकां ताजे डाउट्स ते पास्ट टाइम्स लिहिले आमकां कशी मना वता म्हणाला आमकां कळटा ते कशी येता आसा एक जनरेशन नाही 2-3 जनरेशन कृष्ण भावनामृतांतू असताना ताजे रुची विंगड ते अनुभव करताना मात्र कळटा आणि आम्ही चर्च करतानाची घरकडे कसं जाता म्हणल्यार चढते विषय कृष्ण भावनामृताचे विषय चर्च करताची भगवद्गीते विषय जाऊ श्रीमद भागवतम विषय जाऊ ताजे प्रश्न उत्तर जावन निमगोचे करचे पुरा ते भावजी जेवो अक्क जेवो बहिणी जेवो आनु जेवो अम्म जेवो माम जेवो भाव जेवो अच्ची जेवो तंतू चढते उलयतना आज कसं खाण केला म्हणचे बदला का त्या श्लोकांतू कशी आशिल्ले त्या श्लोकाची डाउटशियस त्या या प्रभून सांगेल तुमका कळली वे म्हणाले प्रश्न चढ असता खाणा काही विषय काही चढ आणि खाण सांगता नाही जाल्यार कशी असता आज कसं ऑफर केलेलं आहे देवाक म्हणाल निमगेता असताची आज कसं आम्ही भोग चढयता आसाची म्हणाल निमगेता असताची तशी मस्त नमुने चर्चे कृष्ण भावनामृता रूट आणतो हंगेल मी तेना आशीर्वाद मेळ्ळेलो आसा तांका स्वागत करता आसा आयच्या सेशनाक हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे ओवर टू यू जननी माताजी हरे कृष्ण सक्कडांग सर्वलले वैष्णवी आणि वैष्णवांक निगेले हृत्पूर्वक स्वागत आणि वंदने ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पति गोपेशा गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा प्रप्रथम जावनो आम्ही गुरुवर्यांक नमस्कार करताना करनो तशीची इस्कॉन संस्थापकाचार्य एसी भक्ती वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद हंका वंदन करता तशीची अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावनशिले आमगेले परम पुरुषोत्तम श्री कृष्णाल चरण रविंदाक कोटी कोटी वंदन कोरनो नमस्कार कोरनो आजी आमका मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावनशील ते सत्संग तिन्ही अध्याय कर्मयोग तंतुले दांचे श्लोकात कोण 16 श्लोक एक सेक्शन ते मुखांतर मेळटस
आम्ही 9 श्लोक ताई 2 क्लास काढलेले सर. फर्स्ट 2 प्रश्न अर्जुनाला युद्ध कोरका की मागशी वचका ज्ञान मार्ग ऍक्सेप्ट कोरनो स्वीकार कोरनो कैरांना वचन भिक्षी कोरनो वांचका की नाही युद्ध कोरका म्हणून ताक उत्तर जाऊन कृष्ण सांगता कोणाकय एक क्षण तय कर्म करण्यातील बैसू साधीना जाव का म्हणून सांगची ते वचन अंग वचन तपस करता आणि ध्यान करता म्हणून मन आजलरी ऍक्शन्स जात असता मानसिक जाऊन ते देखून काया वाचा मनसा कसं करत म्हणजे ते यज्ञार्थात विष्णू की तेर कोरका म्हणून सांगून आता विंगड एक सेक्शन सूर जाता. आता कसं सेक्शन म्हणल्यारी देव होत 9 श्लोकांत सांगता कसं कर्म करची जाल्यारी ते विष्णू की तेर कोरका म्हण नाही मा. आता एक प्रश्न येवचे पुरो आम्ही कसला विष्णू की तेर करचे अगत्तीनं तिला कसं केल्यारी आम्ही विष्णू की तेर कोरका म्हणल्यार अर्थ स्वेत का सर्वसामान्य जाऊन प्रत्येकले ऐकनांत विषय आम्ही जोडका आणि विंगड कोणाक देऊ का म्हणल्यारी ऐकत आला वे कोणी. आता एक चल्लो तागेला डिग्री जाल्ले काम मेळ्ळे म्हणले क्या पण ना अशी बॉम्बे एक घर अस एक इन्स्टिट्यूशन अस तुगेल कसं जोडल्यारी तांतू 50% तू ते दिवकाची म्हणून सांगल्यारी आम ते दिवका ते म्हणताल तो तर ते कारण कळण तिले तो खंडित तागेले अर्निंग्स दिसनालो त्याची तागेले कोणे येऊन सांगले म्हणले क्या कळना तू इतले काळ शिकिलो तुका सांतकून आस बापूस नाशिलंती कोणीही नाशिलंती आजी मात्र आशील तू पोसूक त्यांना तुगेल बुदवून काय पळोन एकल्यान बॉम्बे चकलो भारी श्रीमंत तो ताणे तुगेल एज्युकेशन जाजेल पुरा खर्च वयसून घेता म्हणून सांगिलच. तुगेल ड्रेस जेवो तुगेल स्टे जेवो मागिरी तुगेल एज्युकेशन बुक्सा खर्चू पुरा ताणी पळोवन घेतिला ना. आता ताका प्राय जाला जाल्यार तुगेले ड्युटी ते दिपुणी ते दिवका आता तुका इन्कम मेळता मस्त ऑड कंपनी तुका काम मेळ्ळा तागेल दयेन तू म्हणून ते कारण कळले म्हण जाल्यार तो ते मनशा दिवचेक मागशेना नाही वे. हो तागेल मितेन म्हाका इतले एज्युकेशन मेळलेले इतले म्हाका इतलो ओड जालेलो हांव कसली तोंदरी कळीन म्हाका हॉस्टेलार राबताना सकड तशें जाल्यार ताका कितले आसो दुड्डू हांव खंडीत ताका दिता इत म्हळ्यार मेगेल तसल मस्त चेडू असो पुरो तांक सकड सहाय करू ताका जाता कोण नाका म्हळ्यार ताका कितले असो मेगेल वांटेज हांव दिता म्हणून ते चाल्लो मना लेखता न्ही वे. तशीची हे कॉन्सेप्ट आमकां कळका इतेक आम्ही दावा दिवका विष्णूल कितें ते प्रती काम कोरका ते कळले म्हण जाल्यार आमकां सुलभ जाता. आमकां न्ही ताका आशिल्लें रिलेशन कसले ताण कशें आमकां पळोवन घेतला तो कोण हे मना करून दिवचेक देव तांची श्लोका सांगता सहयज्ञा प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापती अनेन प्रसविष्यध्वं एष वोस्त्विष्ट कामदो. देव सांगता पुरोवाच प्रजापती प्रजापती म्हळ्यार देव प्रत्येक सृष्टीचे प्रजेल तो सांगता सहयज्ञा माताजी म्यूट चला. इतले वेळ सांगेल ऐकय नी इतले वेळ सांगेल ऐकला आत्ता 1 सेकंदा पुढे. सहयज्ञान
हा ओके. सह यज्ञा प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापती अनेन प्रसविष्यध्वम् एष वोस्त्विष्ट कामधुक्. देव सांगता पुरोवाच, पुरा म्हणणारी पुढे जाऊन सांगला सृष्टी करताना, उवाच प्रजापती, प्रजापती म्हणणारी देव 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 सांगता आम्ही सृष्टी करताना सृष्टी ಒಟ್ಟು तुमका एन्जॉय करचे कितेरी हांव यज्ञ ಒಟ್ಟು तुमगेलोटू जनालो प्रजेलोटू हांव यज्ञ पेटयला. यज्ञ कसलेक हंगा आमी आयल्यान कसलेक हे सृष्टी कसले जाल्लेले हे सगळं आमकां कळका. हे आम्ही जीवराशी आमका भोग करचे आशे कितेरी आणि यजमानपणा आशे कितेरी हांव करता हांव हांव म्हणलेले ते बॉसिंग असणं ते चलवसीच कितेरी आम्ही दावाल लोका तुकून हे सृष्टी आयल्यान ती देखून आम्ही दावाले हे विसरला आमका संबंध दावाले जी शाश्वत जावन आशिल्ले ते संबंध आम्ही दावाले सेवक जावन आशिल्ले ते कैंकर्य किंकर जावन आशिल्ले ती म्हणून ते विसरला आमका. आम्ही हांगा येवन बॉसिंग सुरू केला. बॉसिंग म्हणल्यार हांवाची पुराई म्हणून. उदाहरणाक अच्युतदास भट मामान परत एक काणी सांगू आशिल्ले हांवाची म्हगेलेच चलचे. एक माय आनी सून आशिल्ले ते वेळार माई नावचे वतके नहीं तो नाव नेताना तिगेल गरले तो कोण की येतच के लगी घरचे हो ते तिन्ही घरचे कडेतच के तेन ती निमगेट काय वाटेरी हा कशेस तू वय चौक्यास आमगे गरले चमकलील वय कित्याक हे मेणे जावक आशिल्ले तशी मेणे म्हण चमकल्ले मागीर कसं जाल्लें तुगेल सून आशिल्ली कसं म्हणाल ती ना म्हणाल मेणे हा ना म्हणाल वे ती या तू मेगलोट या म्हणून कश म्हण पळयता ती ना म्हणलेले आपण वर न्हू ती भांगराब तू म्हणून भायर राबय न्हू भितर वचून सुन्ने सम दिश्टयता कशी ना म्हणली तू हांव आसतना म्हणून हा एकली मेणे निमगोन येयल्या तू कशी ना म्हणलें म्हण लढाई ताका ती म्हणता काही लागी घरची तुमगे लढाई तुम्ही मागीर करी ती म्हाका मेणे दी ती तेन्ना ती माई भायर येवन सांगता तू राब आयक मेणे ना तू असं म्हणत अयो तावळ तुगेल सुन्ने नाही ते एक नो सांगिले वय ती कोण सांगू का हांव आसतना हांव न्हू यजमानी हांव सांगका तशी ताका म्हणची बॉसिंग म्हणून दुसरे सोन दिवचे ना हांवची म्हणून ते मेंटॅलिटी आसूनच कैंकर्य सेवे आम्ही कान घेवका. ईशोपनिषदान सांगला ईशावास्यमिदं सर्वं यत्किंचां जगत्यां जगत्तेन त्यक्तेन भुंजीत मागृत कस्य स्विद्दनं म्हणून सांगला. हे लोक कोणाले ईशावास्यमिदं सर्वं पूरे ये जगदीशाले आमक कसल वांट आमगेलस की ते काणू वरलेल पुरा मिगेल नाही आमगेल आम्ही कशी आम्ही कान घेवका ते स्वीकार करका दावाले दावान आमक दिल्ला ते भोग करूक म्हणलेले ते ग्रॅटिट्यूडांतू कृतज्ञतेंतू आम्ही वांचून आसूका ते देव आमकां सांगून दितस. तश म्हणल्यार सहयज्ञ दावान यज्ञ पेटयला काय इतेक यज्ञ करताना आमका सकाळी उपास बेसका जाता मागीर इंद्राय स्वाहा इदम न मम म्हणटात ती आम्ही इतेक म्हणल्यार इंद्राक स्वाहा म्हणटात ती देवतेक इतर देवतेक स्वाहा म्हणटात ती स्वाहा म्हणताना इदम न मम म्हणटात ती
हे मिगेल नाही ते ममकार वत्ता निर्मम जातात आम्ही ममकार वचका ममकार वचकाची दान आम्ही दान दिवचे ते ताजी कितेरी आम्ही याग करचे ते याग करताना आमका ममकार वत्ता तेच्यात कृष्णान अर्जुना सांगचे तू ते तगल वैरशिले हे सोडी कसले होगी सोडी कौरवांगल वैरी तू मिगिल आदेशा वैरी युद्ध करी मिगिल प्रीती कितेर युद्ध करी तंगेल वैरी कोप्पार युद्ध कोर का तेच्यात कृष्ण अर्जुना सांगोंडितस कसले तू गेल नाही ये याग यज्ञ पुरा इथे जावान पेटेला म्हणणारी आमगेल ममकार वच्चाक कशी काय पुणी ते यज्ञ कुंडान तो घालचे कसले धान्य तूप हवीस पुरा घालून कसले पुणी करतस आणि तिथे काही दावा पावता तशी लेखून आते जाऊ तरी दावा पावता कशी एक कंप्युटरांत एक आम्ही कसले पुणे मेसेज घालून एक बटन प्रेस केलं कुठलं कशी ते आमगेले डॉक्युमेंट पुराय अमेरिकात पावता तसे असताना मनुष्यान केलेलं एक कंप्युटरान तो अंगी खाली बटन प्रेस केलं रे अमेरिका वतके तसे असताना ते वेदा मंत्र ते हे पुरा सांगले री दावा पावना मे त्या होमा कुंडान तो ते दावाले तोंड काही ते अग्नी दावाल जीभ काही त्या अग्नी कसं करता ते अग्नीचे स्रोत कोण सूर्यावरून दित काही आम्ही घालेल पुरा आणि ते सूर्य भगवान दावावरून दित काही तशी खंडित ते दावा पावता आम्ही कसं अंगा याग यज्ञ कुंडात घालल्यारी ते दावा पावता आश्चर्य जाऊच्या पूरम का एक चल्ले का या बॉक्क जाऊन डॉक्टरला चमकल म्हणलं की आता त्यान डॉक्टर सांगता घे गुळी कान घे इथे म्हणता खई पय्याक वे लावचेक वे उद्दा घालनो जोरोनो नाही पोट्टा घे पोट्टा घेतलं पय्याच कशी राबता पोट्टा गुळी घेतल्यारी पय्याकचे काय गुण जाता ते प्रकार आम्ही होमा कुंडात कसं घालल्यारी ते दावा पावता कसले करची आणि काय आमगेले ये संसारा वैरी अशी ते आशे निल्ल जावचेक आणि आमगेले ते आत्माचे आयडेंटिटी आमगेले कसं म्हणून आमकां कळचेक आमगेले बॉडीली कॉन्सेप्ट म्हळ्यार शरीर बोध कशी आमकां चड जाता तसल नमुने कर्म उणी करची कितें याग यज्ञ करचे आमी उदाहरणेक तुमकां मना वचका जाल्यार एक सान उदाहरण सांगता हांव एक आवसू एक चेरडाक स्कुला पेटयत म्हणले क्या स्कुला पेटयता आनी ते चेरडो सुरयेर वचना सान आसतना तेन्ना कसं करता स्कुला चमकल्यार डेली एक कॅडबरीज दिता हांव तुका म्हणटा येदे दोड कॅडबरीज दिता ते आवसू ते कॅडबरीज खावचे आशे कितें ते चेरडो स्कुला वता न्ही हे भागवता मानतो श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरान सांगील म्हण आस परपरटांत 11 स्कंदांत आस भारी छंद असते वाजूक तेन्ना ते चेरडो कॅडबरीज खावचे कितें स्कुला वता जाल्यार कॅडबरीज खावचे कितें स्कुला वचचे उद्देश सुरवेर ते चेरडो लागता कॅडबरीज खावचे कितें स्कुला वचचे क्रमेण ताका मना वता कॅडबरीज खावचे कितें स्कुला वचची न्ही स्कुला वचची पर्पस विंगड म्हणून ताका मना वता तशीची आम्ही या लोकांतो अंगी येवन एन्जॉय करचे आयल्यान ती म्हणून आम्ही लेखला ऍक्च्युअल पर्पस ते न्ही आमगेले या लोका येवन आम्ही ते दावाले आणि आमगेले ते संबंध आम्ही मना करून घेवका ते संबंध मना केले मात्र भगवद्गीतेन कसं सांगला वेदेश सर्वे अहमेव वेद्यो वेदांत कृत वेद विजेव चाहम म्हणून सांगला दावान ये संबंध मना करून घेवका ते देखून ये आत्माच प्लॅटफॉर्मार राबून
हांव करची न्ही एकसले मिगेल न्ही ईशावास्यम इदम सर्वम म्हण हे मना करून घेवन आम्ही हे लोकांतो प्रती काम यज्ञ रूपारे कोरका प्रती काम यज्ञ म्हणल्यार कुडले आम्ही एक होमा कुंड तांत येदे उज्जो तशी म्हणून आम्ही मनांतो आमगेला आयडिया बेसून गेला त्याने 4 अध्यायांतो देव सांगता सुमार नमन यज्ञस्य द्रव्य यज्ञ तपो यज्ञ याग यज्ञ तथा परा स्वाध्याय ज्ञान यज्ञाश्च यतयः संशितवृता अपाने जुह्वति प्राणं प्राणे अपानं तथा परे प्राणापान समं कृत्वा नासाभ्यंतरचारिणो अशी सुमार नमनचे यज्ञ सांगता देव गलरी सर्वं कर्म अखिलं पार्थं ज्ञाने परिसमाप्यते म्हणून कडेर सांगता देव प्रत्येक यज्ञ करचे आम्ही कसं ಕೆಲವು ಜನ ದ್ರವ್ಯ ಯಜ್ಞ ಕರ್ತಂತಿ ಮರಿ ದುಡ್ಡು ದೀವ್ನ ಹಾಸ್ಪಿಟ್ಲ್ ಅದೇ ಹೇಪುರ ಬಂದೈತಂತಿ ಕೆಲವು ಜನ ಪ್ರಾಣಾಪಾನೆ ಕೋರ್ನು ಪ್ರಾಣ ಗಟ್ಟಿದವ್ರನು ते प्रकार दवाक उडगास करतांती ते पुराई तप करतांती ಕೆಲವು ಜನ तपो यज्ञ करतांती कस यज्ञ केल्यारी ज्ञाने परिसमाप्यते ज्ञान मेले म्हणजलारी प्रयोजन पुरा यज्ञ कोरणी आणि काही आम्ही ते मॉरल कोड्स काही वैरी वच्चनी म्हणजलारी देव आमका आमगेले देवाल संबंध देवाल किंकर आम्ही म्हणून मना वचने म्हणजलारी काही प्रयोजन कितली आग यज्ञ कोरणी प्रयोजन म्हणंगा प्रभुपाद ನಂಗೆಲ್ಲ परपरಟ सांगता संती ते देखून चैतन्य महाप्रभुना यासकड कष्ट नका म्हणून सांगून संकीर्तन यज्ञ सूर केला खाली संकीर्तन केले पुरो ऑटोमॅटिकली आम्ही कृष्णा कॉन्शियस जातांती कृष्णा कॉन्शियस जावन आमका देवाल आणि आमगेला संबंध मना वचन आम्ही मागीर क्रमेण देवाल लोका वचत हे शरीर सोडल्यानंतर आता 11 श्लोक पळया 11 श्लोकान सांगता देव देवान् भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यत देवान् भावयतानेन अशी आम्ही याग यज्ञ करताना देवता पुरा खुशी जातका इत्याक म्हळ्यार प्रत्येक देवते आमगेले परम पुरुषोत्तम कृष्णाले एजंट कहतानी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एजंट्स त्यांनी पुरा पळोवन घेता हे सृष्टी एकलो वारेच देवते वारे कशी येवका एकलो पावसाचे पावस कशी येवका मागीर उज्जेचे उज्ज कशी जावका प्रत्येक वस्ताक हांगा ते आदि देवते संती ते देवते पुरा आमगेले कृष्णाले अंग त्यांनी पुरा कसं तांका दिल्लेरी त्यांनी कृष्णा वरून दितांती ते आम्ही मना करून घेवका पुरा आमका आम्ही रातचे सूर्यप्रकाश चंद्राले चंद्रिका पुरे आमका दिवचे ते देवतेन आमका दिवचे सप्लाय करचे तांका खुशी करची कितेरी आम्ही यज्ञ करका देवान भावयताने तांका खुशी जाताना देवांक पुरा खुशी जाताना ते देवा भावयंतु वः तांनी पुरा आमक खुशी करची कितेरी आमक जावक जाल्लेले वस्तू आमक दितांती तांनी तशी परस्परं भावयन्तः परस्पर आम्ही त्याकडाकड खुशी कोरून श्रेयः परमवाप्स्यत आम्ही श्रेय आमका मेळता पावयत आम्ही श्रेय पावतांती म्हणून देव हांगा सांगता कित्याक म्हळ्यार यज्ञ फुडें कालांतू कशें म्हळ्यार एक सॅक्रिफायसाची यज्ञ म्हळ्यार डेली प्रति गरलेगे यज्ञ जाताशिल्ले प्रति गरलेगे यज्ञ जाल्या नंतर 12 12:30 आरती जावन 1 घंटी म्हणताना ते गडबडी करून आता कालावर टप्पने जेवणा बेसची न्ही घरची यजमानान भायर वचून गट्टी आपोवचेच काही कोणे वाटेर वताल्यांक कोण येता यज्ञ जाल्ला कोणाक प्रसाद जावका त्यांनी पुरा येवी येता म्हण तेच केलो पण 2 जणांना आयल्यारी ते वरल्यारी यजमाना मेळटा
खंय जेव्हा 10 जणां आयली म्हण जाल्यार त्यांनी वांटून खावचे यजमाना मेळ्ळे जाल्यार ते उद्दा पिवन नुता बेसका हे सगळं करताना ममकार वत्ता आयच्या दिसान तू नाते हे सगळं कोरून ताकड परस्पर आम्ही खुशी करताना आमका श्रेय जाता एक यज्ञ करताना यज्ञाचे अवशिष्ट आम्ही खाताना कसं जातं म्हणल्यार आमगेले एक्सिस्टन्स अस्तित्व शुद्धीकरण जाता शुद्ध जाता हांगा प्रभुपादान बरयला आपल्या वेदांत कसं सांगला आहार शुद्धो सत्व शुद्धो ध्रुवा स्मृती स्मृतिर्लंबे सर्व ग्रंथीना विप्रमोक्ष आहार शुद्ध असल्यारी आमगेले सात्विक ये गुण आहेत का आमगेल्यांतू ते सात्विक गुण येईल कुठले आमगेले स्मृती डिटर्मिनेशन आहेत आमका डिटर्मिनेशन ये जाल्यार आमगेले मेमरी गट्टी जाता मेमरी गट्टी जाताना आमक ते पूरा ग्रंथ पूरा प्यूर जावन फायनर टिश्यूज म्हणतात फायनर मेमरी सकड प्यूर जावन आमका मोक्ष तेकड वच्चक बुद्धी जावन आमका देव खंडित तागे लोक आपोवन व्हरता 12चे श्लोकांत कसं सांगला ते देखून कसं करता आम्ही यज्ञशिष्टा शिन संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषे पुंजते ते त्वगं पापा हे पचन्त्यात्मकारणात् हिंगा देव सांगता यज्ञशिष्टा आशिन संतो म्हळ्यार डिवोटीस दवाळ डिवोटीस म्हळ्यार कोण ब्रह्मसंहितेन सांगला आपला प्रेमांजन चरित भक्ती विलोचनेन तांगेले दोळ्यान केन्नाय दावाले प्रेम म्हणलें काज्जल लावन आसता केन्नाय दोळ बोर नासता दवाल विषय आयकल्यार दवाल काणी आयकल्यार दवाल नांव कळल्यार तांगनी एक्स्टेसी वत्तान ती तसल जण प्रेमांजन चुरित भक्ती विलोचनेन संत सदैव हृदयेषु विलोकयन्ति ते तसल संताल हृदयांतू केन्नाय देव वास कोर नासता तशें आसतना केन्नाय कृष्णान वास करचे हृदयांतू तसल मनीस कृष्णा दिल्ली शिवाय खतल वे कृष्णा दित तो केन्नाय कसली दितूम खतन जेवो नेस्तान जेवो तो कृष्णा दिता एक नवे आंगर घालताना एक सूत पुणे कृष्णा दिता कृष्णाल उडगास काढता कशी आमगेल चेरडाल उडगास आमके येतकी तो निद्दो हो कसलेय करो हुशार ना जाल्यार वडणेता खावचे जायना म्हण जाल्यार हुशार जत्तेच पुणे खत्ताल तो म्हण आमी कहाण बदीक दवरता सुरवीर तक्का खंय जेव सरल्यार उठयल्यार कुडले ताका दिवका नवे म्हणून कित्याक म्हळ्यार आमगेल हृदयान केन्ना आमगेल चेरड आस तशीची एक संताल हृदयान केन्नाय देव आस कृष्ण आस ते देखून प्रत्येकय तो खत्तान की जेवतान की उपयोग करताना तो दावाले त्या कृष्णाल उडगास काणू कृष्णाक दवरता कृष्णा दवरल कुडले तो प्रसाद जाता प्रसाद जावन ते तो भुंजते सर्व किल्बिषय पुरा कल मशवत कय तागेले अंगातुल्यान कशी एक वॅक्सिनेशन घेताना एक मनशाला अंगा आशिल्ले पुराय वायट टॉक्सिन्स पुरा वचून तागेली इम्युनिटी कशी चढता तशीची एक मनशान प्रसाद घेत खाताना तागेले अंगा आशिल्ले कल्मश पुरा वता पाप पुरा नाश जाता तेची कोण दावा दवरनतील खत्ता तो पाप खत्ता कोण तागेल किती रंदप करून खत्ता दावा दवर ना भुंजते ते त्वगम पापा हे पचन्ति आत्मकारणात् ताका आपला आमी खंय पुणे भायर वताना आमका ऑफर करू जायना जाल्यार इतलो प्रसाद व्हरतांती जाल्यार उद्दाक 2-3 दीस ट्रॅव्हल करताना उद्दाक कितली वरी येता कितलो मामी येता तेन्ना कसं करचे ताका तुळशी कंठी घालची पळय आमी तुळशी कंठी घालताना ताका तुकून पास जाता तुळशी कंठीक ते
टच जतन गळ्यान तुल्यान त प्रसाद जतके तीर्थ जतके उद्दाशिले नाजलरी श्लोकस ते ये मूत जतके तुलसी कंटी ते देखून प्रति एकलने गलका सदय सुखा गळ्यांतो भुंजते ते त्वगम पापा एपचंती आत्मकारणात कोण तंतंगले कितेरी रंदप करून खात की त्यांनी पाप खत संती आणि त्यांनी चोर म्हणून सांगता देव चोर काही हंग सांगला आपल्या 12 श्लोकांत सांगला तैर दत्तान प्रदायेभ्यो यो भुंक्ते स्तेन एवस स्तेन म्हणल्यारी चोरू हे सगळं आमका दिवचे प्रत्येक आमगेले आम्ही वांची कितेरी आमका दिवची पुरे देवतेन ते कोण आमका दित की तांका दिना तिला आम्ही केल्यार कशी चोर नाही ते देव सांगता पळय 12 अध्याय स्तेन म्हणल्यारी चोरू आणि 13 श्लोकांत सांगता कोण तंतंगेले की रांदप करत की त्यांनी पाप खात संती अंतू मस्त कहाणी असंती एक संत शिल्कೈ तो संतो रान्नांतू चंदायर जप कोरनु दावा कसं की ताण केलेले मेळलेले ताक फल वस्तू पुरा दावा दवरून अर्पण कोरनु तो खत शिल्कೈ एक दिसू राह्या सुद्धी मेळता आमगेल गावांतू एक हरिवड संतस तगले हरिवड पवरस म्हणून रायो आणि राणी तक वचन अपयतांती ತಂಗಲ ಅರಮನೆ येवनु एक दिसा प्रसाद खावका जायत म्हण सांगून तो संत येता येवनु रायाल्यांगा विजृंभणेरी ओड भांगराचे थाली दवरला ताज भितरी कितली ना म्हण म्हणना बोरी चप्पन बोग म्हणतांती ओरून दवरला कंची खावचे कसं ये म्हणून कळना दोळ तशी पळ इंटाय ते संतान तो पुरा खाता खावनु कसले नाक मका तुम्ही सकडे मिगेल उस्कू करू नकांती हंग बेसका म्हणना मका आम्ही जितले ओगूर खाता म्हणून सांगू ना तो खत्ताना ते प्रसादू नी जलेल देखून तक्का एक मनात एक परिवर्तन येता तितली अंग सकट दवरला आपलं सण सन्न गिंदल तंबियो तट्टे वट्टे पूरे पोळेरू पूरे भंगराच मू तंदुले एक कळल्यार काय तांका कळतं की नाही तांका ತೊಂದ್ರೆಸ इज्जले म्हणून एक मन ऐकत असेल भावन येता का आणि एक तंबी काढतो तागल किरवंटी मारता तशें हात धुता आणि तशी ಇವತ್ತು तो तका गोत ना ताण तशी चौकी केला म्हणून रान्ना येवनु मग्गीर कसं जात म्हणल्यार अपास हेर दिवस होता प्रसादाचे जेवण पुरा जेवण करताची ती तगेले कुटीरांत एक तांबी पळयता ये खंय तुकून येयले भंगरा तांबियो तेंता कुडगास येता हो आपण्यान काली राया थंय जेवण करताना हे म्हाका थंय तुकून हाडलेले हांव कशी हाडले बाये भारी व्हड चूक जाली म्हणून आलोचन करताना कळता ते दावाल प्रसाद नी आपणेन केल्लेले ತಂಗೆಲೆ ते जोडी कशी म्हणून ಗೊತ್ತು रायाले खजाना तुकून काढलेले अर्निंग्स कशी म्हणून कोणाक ಗೊತ್ತು म्हणून ते तांबी दिवचे वताना राया सांगता आशिला अशी म्हाका जाल्ला ते कंची म्हणून तू एक विचार करतवे म्हणताना रायन विचार करताना सांगता त्या आर्ता कोण की टॅक्स बंदनी काही कोण बंगरा कामाचे त्या बंगरा कामाच्या आपयताना तो सांगता वे हांव कोणाल की दुड्ड वांतू ते वट्टी कोरून केलेले तांबी ते हांव टॅक्स भरनी म्हण तुम्ही गेल पुरा बंगार काढताना त्या जोटा येयले कितली एक हेस पळय परिणाम जाता पळय मनशाले मनांतू इतले टायम म्हणल्यार रामानुजाचार्यन एक पंता प्रसादनी खावनु ತಂಗೆಲೆ जेवण जत्तची चंद्रभाग नहीं वचून हंगा श्रीरंगम अंतू हात धुल्ली हात धुताना ते नांगटा एडेंतू
सुमार प्रसाद पुरा शिता कण पुरा वर नशिला ते पुरा उदकांत दुत्ताना नईन तो हात घालताना ते नईन तशील जळकी पुरा खात कैते प्रसाद प्रसाद खेलेल ಕೂಡ್ಲೆ ಜಳಕಿ ಪುರ ಚತುರ್ಭುಜ ಜಾವ್ರು ಪೂರ ವೈಕುಂಠ ಅವತ್ತಂತೆ ते नमने पवर अशी कहाणी सांगू चमकल्यारी इतले एक कहाणी एक कहाणी रामानुजाचार्याला वेळार जाल्लेला ते व्हड कहाणी तातूंत एक भाग सांगता मग खाली प्रसादाक संबंध जावन आशिल्ले रामानुजाचार्य एक म्हणता पक्कनी तांगेले एक शिष्य वर्ग तसे शिष्य वरदाचार्यनी तांगेल बायल लक्ष्मी म्हणून तांगेल घरल्या वतांती पक्कनी गेलेले देखून तांगेल शिष्य वर्ग पुरा आसंती 50 लोक तांकां ಒಟ್ಟು घाबरेत तांणी बजी दुर्बळ तांणी ಒಟ್ಟು एक सकी एक माड मडलाची कोरून राबलेंती कसली ना जलरी पुढे कालावरी आता कालावरी मोबाईल कसले ना गुरुवरी येत संती म्हणून सुद्दी ना पक्कनी आयलेंती तेवे आयलेरी एक बैसो आसंताय ना उगी उगी कोयर काणू पुसून ते इथे गेले एक कसं की एक दावाले पुसच्या बैरास असेल तांतू बेस करून गुरुवर्यानं प्रूफ येवचे आईच्या दिसावरी विमान मागेरी कार कसले ना ट्रेन एक पण आयल्यारी आणि येवचे सकी ना की अरे विशेष गुरुवरी आयलेंती तशेंच तांकां स्वीकार करका तांकां पळोवका उपचार करका म्हणल्यार एक तिगेले मत्तेन तो लक्ष्मी तिगेले माताजीले करचे बा म्हणताना ती बामणाले सांगता हुस्को करू ती हांव कसले एक वाट स्कीम पळयता म्हणून ती ते एक रिच श्रीमंत जावन आशिल्ले एक जमीनदार आशिल्लो ताका केन्नाय बी गेल वयर एक दोळो ती कसं करता केन्नाय तिणे नाही तुका नाव नेता ताण तिका पळोवचे ती तागेल घरले वचून तागेले सांगता प्रभू आमगेल घरले जो गुरु आयला ते देखून आयलें ती सलेपणी करून म्हाका रांदप करूंक 50 जणांक तांदूळ दरी दाळी ते हे पुरो सामान दिल्यार हांव कशीपणी करून तुका पावयता म्हूण ताका नमस्कार घालता तो हसता हांव केन्नाय लाग घेताना तुका तोंड गुंडच आशिल्लें आज तू जावन मेगेल घरले आयल्या म्हाका कसं जावका काय नाका सक्कड कार्यक्रम जातची तुका पुरा हांव पेटयता पुरा तुगेल कार्यक्रम गुरु सेवे पुरा जातची तू मेगेल ಒಟ್ಟು एक दीस रात्री येवका म्हूण सांगता असं करचे जायत म्हणते ती जायत म्हूण सांगून तो पुरान म्हणे तांदूळ सामग्री पुरा पेटयता तिगेल घरलेगी तशी ती कसं करता पुरान म्हणे रांदप करून घालता हाणे वरदाचार्य तागेले तिगेल बामूण भिक्षी करून येताना ಒಟ್ಟು मेळ्ळा एक मुष्टी पोव खंय पुऱ्या 50 जणांक आश्चर्य बायल्यान हे नमूने रांदप करून घालला उबटी सारू उपकरी गडशे पुरा करून घालला तिने 2 घंटे म्हणताना रामानुजाचार्य तांगेल लेक्चर पुरा जावन आरती सकट जावन तांगेल दावाले प्रसाद नैवेद्य कवित बग येता सकडे जेवता ती सकडे जेविल नंतर रामानुजाचार्य भायर सरताना निमगयता भारी खुश जाल न्हू मा तुमका म्हण बाई भारी खुश जाल्या जल्माल खरे तुमी आमगेल घरले येता ती म्हणून म्हणताना जाल्यार म्हाका तुगेल तोंडार एक दुःख दिसता म्हणता रामानुजाचार्य ताका ती सांगता कसं सांगचे गुरु तुमगेले सांगनातले तुम्ही निमगयता ना तुमगेले सांगनातले उपाय ना म्हण सांगून ती सांगल जाल्लेले विषय पुरा सांगता तेन्ना आचार्य सांगता ती तू एक काम करी सुरवेरी ते दावाले प्रसाद जेव तुम्ही 2 जणे ಒಟ್ಟು ಬೇಯಿಸುನ್ जेवी आणि एक सान चोळकेन तू तुमगेले ते वरलेले शीत की कसं की गोडशे द्यायची ते प्रसाद म्हणून सांगून ते मनशा व्हरून दी म्हणतात ते प्रकार तिने ते जमीनदारा व्हरून दिताना तो ती सांगता हांव आज तुगेल सांगिल्या वेरीची कसले हांगा आयल्या आयज रात्री हांगा कळवचे का जाल्यार एक कडेच विनंती मेगेल कसा म्हणल्यार या प्रसाद तू एक पण खावका तेन्ना तो सांगता जायता म्हण प्रसाद खेलेल कुडले तेगेल मनान तू कशी एक मॅजिकशे परिवर्तन जात म्हण हे सकट जाल्लेल काणी
तो सांगता इतली अन्याय काम मुगेला अम्म शेतू तुमगेल गुरु खै अस नक्क दिला आलोचने येईल मका इतलं पतिव्रत जावन असेल तुगेल वैरी तुगेल गुरु खै अस मका तगलगी पाय अर्पण मग क्षमी निमगोका कस कस वाट चुकत अशिल मका तुगेल गुरुल पाय अर्पण का म्हणून सांगून ती गीता कापून वरता गुरु लगी आणि गुरुले पाय अर्पण त्यांनी भारी तेंची तका शिष्य जात तो तगेले रामानुजाचार्य ತಂಗೆಲ भारी वाट भक्त जाता तशी मस्त काणी असन ती तिथले संगीत प्रसाद खाऊन चेंज झालेलं आणि प्रसाद खायना तिला अधपतन झालेलं मस्त काणी असं त्याला रामका मुका रोज का नव्हे 14 श्लोका वच्चे आम्ही तशी हंगा देव सांगता संकीर्तन यज्ञ कृष्ण चैतन्य महाप्रभून संकीर्तन यज्ञ म्हणाला सुलभ सदून कळला संकीर्तन करचे दावा कामी कसा केला की ते नैवेद्यावरचे आणि खाऊचे नाही प्रभुपादान इस्कॉन बुलेट्स म्हणजे शिले अक्का गुलाब जामुन अक्का आईला 7 जण अक्का पुढे प्रभुपादान शिकेले गुलाब जामुन कशी करचे म्हणून तर भक्तिचारो स्वामी परत त्यांनी सांगतात आमगे लागीरा पण शिकवायचे शिला प्रभुपादान म्हणून ते कितले जामुन करतशिला त्यांनी आईला 7 जणांना खाऊ का म्हणून सांगून त्या बागला लागे दवरतशील ती तशी पुणे जण इस्कॉन येऊन सर्व का म्हणून प्रसाद महिम तिथले ते इतेक अन्नात भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभव यज्ञात भवति पर्जन्यो यज्ञ कर्म समुद्भवः अन्नात भवन्ति भूतानि कशी ते जत्ता कृष्णाक हे केल्यारी प्रत्येक जाता अंग दाखयत पळ देव तेवे देव आमक सांगून दिता कशी ताका आराधन केल्यारी प्रत्येक लेके आराधन केलेल्या वरीची अन्नात भवन्ति भूतानि अन्न कशी जाता अन्न भूतानि भूतराशी पुरा वांची कशी आम्ही पुरा वांच का झाला रामका अन्न जाव का नाही मा अन्न कशी जाता पर्जन्यात अन्न संभवा अन्न जाव का झाला रे डाळी तोरी डाळी मुगा डाळी पुरा धान्य अन्न पुरा जाव का झाला रे पाऊस जाव का पर्जन्य जाव का पाऊस यज्ञात भवति पर्जन्य पाऊस कशी जाता वर्ष कशी जाता यज्ञात जाता यज्ञ कशी जाता कर्म समुद्भव यज्ञ आमगे नियत कर्म केलेलं देखो ना आम्ही ते पाऊस येता कर्म समुद्भव प्रिस्क्राइब ड्युटीज अनेक श्लोक तकाच अटॅच रिपळम ते कंटिन्युएशन कर्म ब्रह्मोद्भवम विद्धी ते प्रिस्क्राइब ड्युटीज काही चुकून येता कसले म्हणून कशी आमका कळता ब्रह्माक्षर समुद्भवम वेदात कोण कळता तस्मात् सर्वगतम ब्रह्म नित्यम यज्ञे प्रतिष्ठितम वेद काही तुकोन आईले वेद दावाले तोंडा तुकोन आईले ऋग्वेद सामवेद यजुर्वेद अथर्ववेद 4 वेद दावाले तोंडा तुकोन आईला म्हणून अंग सांगता ती तशी पळोवचे गेले रे आता हांव सांगेल सायकल तुमकां मना गेल ना आम्ही जाव का आम्ही येऊ का जाल्या रे अन्न जाव का जाल्यार पावस जाव का जाल्यार रे यज्ञ जाव का यज्ञ म्हळ्यार रे काही तुकोन येता प्रिस्क्राइब ड्युटीज नियत कर्म तुकोन येता नियत कर्म वेदांत सांगला वेद दावाले तोंडा तुकोन येता तशी पळोवचे गेल्यार एक सर्कल ते अपास अन्न पावस येता ते सर्कल जाल्यार देखून आम्ही ते यज्ञ केल्यार दावा पावता ते देव प्रत्येकडे असं नव्हे पळा नित्यम यज्ञे प्रतिष्ठितम तस्मात् सर्वगतम ब्रह्म सर्वगत म्हळ्यार तो प्रत्येकडे असं ऑल परवेडिंग तो आम सुरवेर एक उदाहरण सांगेन मी तुमका एक चेल्ल्याक खंय दिवका म्हण जाल्यार
काही पुणी ताणे जोडलेलं दुड दिव का म्हणजे इथे दिव का म्हणून म्हणावंच का ते देखून आमक ये कॉन्सेप्ट आमक म्हणावंच का देव सर्वगत ताणे दिव चमका प्रति नित्यम यज्ञे प्रतिष्ठितम प्रति यज्ञाती तोस प्रतिष्ठित जावनस ते देखून ताक दिल्लरी तो अपास आमका पावस अडयता अन्न दिता तशी जाता ते देवते ते तांतांगेल काम कोर न्हू आमकां दिता ती वेद कसले करचे ते देखून यज्ञ कसले करचे आम्ही बद्ध जावन आत्म कशी केलो आशे घेऊन आम्ही हांगा आयलेंती आम्ही केलो आशे घेऊन त्या पुरेस चायलेंती आमकां गोतना हांगा आमगेले आशे चलना आमगेले यजमानपण चलना म्हूण आमकां गोतना ते कळचे कितें देवान यज्ञ पेटयला ते यज्ञाच पर्पसय तेची ताका खुशी कोरका ताका खुशी करता करता आम्ही आमगेले इच्छेय परिपूर्ण करता ती इच्छेय परिपूर्ण करता करता आम्ही कडेर म्हणटाना दावा लोका वचेत कोण कृष्णा कॉन्शियसनेस कोण हे केला की स्वीकार केला की त्यांनी यज्ञ पूरा केलेला वरीची म्हणून प्रभुपाद कडेरचे परपरटान कडेरची लायनान सांगता पळय जल्लितले तुम्ही बूक घेऊन बसल्यारी भारी लायकयत म्हळ्यारी प्रभुपाद हे परपरट साक्षात शास्त्रची विंगड कसलेना प्रति एक सेंटेन्स ತಂಗೆಲೆ ಶಾಸ್ತ್ರची शास्त्र सोडून विंगड कसले बरेनांती even those who have not followed the Vedic injunctions कसले वेदाच कसले आम्ही स्वीकार करून जाल्यार रिवॉर्ड नाही कृष्णा कॉन्शियसनेस आम्ही स्वीकार केलावे that will take the place of performance of Vedic yajnas or karmas कृष्णा कॉन्शियसनेस आम्ही स्वीकार करून जप करचे भजन करचे दावालेद्रा प्रसाद दवरचे संकीर्तन करचे दावाल प्रसाद खावचे ते यज्ञाक समान म्हणून सांगून हांगा प्रभुपाद सांगता सर आणि यज्ञ म्हणल्यार कुडले हांव तावळ सांगिल बरी यज्ञ कुंड जावका म्हणना आता कलियुगांतू चैतन्य महाप्रभून संकीर्तन यज्ञ केला संकीर्तन यज्ञ कितले पॉवरफुल म्हळ्यार प्रभुपादान एक पंत हैदराबादांत असताना त्यांनी ते पंडल कार्यक्रम केलेला पंडल प्रोग्राम ते वेळारी प्रभुपादाक सुद्धी मेळता प्रभुपाद थंय आशिल्ले शिष्य पुरो सांगता ती प्रभुपादांक हांगा पावस येवन 2-3 वर्स चल्ले म्हणून ते लवकडान हे स्टेटांतू पावस येवन 6-7 वर्स थंय जाल्ला प्रभुपाद म्हणटा की तांगेल हैदराबादांतू त्यांनी पंडल प्रोग्राम करताना 2-3 वर्स जाला काही सम पावस येवन कीर्तन करूया म्हणता काही तशी कीर्तन करून ते कंडापटी पावस की ते वर्स पेपरा पुरायला हांगा गौर गोविंद महाराजाने तशीची फॉरिना एक पंचमकल त्यांनी कार्डिगन वेल्स म्हण एक गावांतू तुमका गूगल केल्यार हे सकड मेळटा कार्डिगन वेल्स म्हण एक गावांत त्यांनी चमकल्ल्यान ती ते वेळारी थंय तशीची पावसू ना काही पावस ना म्हणून सांगून त्यांनी पावील कुडल्या शिष्य वर्गान पुरा सांगताना तुम्ही पुरा भजन कर निवे केला तशेल्यार सम मनांत कर निवे मनांत केल्यारी खंडित जगता म्हणून सांगून त्यांनी भजन सुरू करता काही कितले की जण पुरा लेखता काही हे शो मारचे का म्हणून नाही ते बद भक्तान कशी प्रेमांजन चरित भक्ती विलोचनेन संत सदैव हृदयेषु विलोकयंती तसला म्हण संतान भजन करून ते कार्डिगन वेल्सांतू कितलोड पावस येयलो म्हळ्यार काही ते पेपरान पुरे स्वामीजीन येवन भजन केले पावस येयले म्हणून कितले की जण लेखली काही हे पुरा त्या वेळार सांगता केला जण कायलो बेसू काही गेल्लो बेतू काही एक वेळ जाल्ले म्हणून ओटू जलते म्हणून तशी म्हणून जण सांगता काही जोर पावस म्हळ्यार तांकां ते 2 दीस नंतर ते कार्डिगन वेल्स साधून
विंगडे हांव खंयते अबिस्ट विथ वेल्स म्हूण सांगून थंय वताना हे पुरा गुगला मेळटा पळय ती पेपर आयला हे सकड हे कालांतू प्रभुपादाल जाल्यार 1975 अंतू तुम्ही टाईप करून पळयला कळता तशीची गौर गोविंद गोस्वामीन थंय वच्चे अबिस्ट विथ वेल्स म्हणून थंय जोर पावसू जाय महाराज जी आमकां थंय वचकावे अगत्य ना की म्हण जोर पावस येयला पेटा कोणें येना ती म्हणली थंय शिष्य वर्गान पुरा तेन्ना भायर सरया आमी मागीर पळया दावास देवस नवे म्हण सांगून शिला प्रभुपादाल उडगास करून त्यांनी भायर सरले ते भायर सोरून एक ते गांवाले हळ्ळेले पावताना तांणी लेखील की हळ्ळी ना कंडापटी पावस आसता म्हणून हे आजी प्रवचन जायशना म्हणून ते लगी लगी लेक वद्दाना काळी मोड सकड वचून दव मोड जाले कई आणि दव मोड जावन थंय भारी सनशाईन कई आणि तांकां भारी गमत कीर्तन करूक नांचूक नगर कीर्तन करूक पुरा भारी सौकर्य जाल्ले म्हणून आस गुगलांत आस ते संकीर्तन यज्ञ इतले पॉवरफुल आता देव कडेरचे श्लोक आमकां आयचे एवं प्रवर्तितं चक्रम नानुवर्तयति हयः अघायुरिंद्रिया रामो मोघम पार्थ सजीवती कसं जाता म्हणून सांगता ते आमगेल कृष्णा स्टाईल भगवद्गीतेंतू ताण सांगील वरी केली म्हणजे री कसं जाता सांगण्यातील सांगून ऐकणी म्हणजे री कसं जाता सांगून ऐकणी म्हणजे री एवं प्रवर्तितं चक्रम अशी हे चक्र कोण ऐकत की ತಂಗೆಲೆ ಲೈಫ್ ಸಕ್ಸಸ್ ಜತ ಅಥವಾ ತನಿ ಐತನಿ अघायुरिंद्रियाराम मोघम पार्थ सजीवती ना अनुवर्तयती हय कोण वर्तन करना की तगल उत्तर ऐकनात की तंका मोघम पार्थ सजीवती तंगल जीवन व्यर्थ जत्तके नवमाच्या अध्याय श्री एक श्लोक मोगाशो मोग कर्माणो मोग ज्ञान विचेतस म्हणून प्रत्येक तंगल फ्लॉप जत्के तंगल जीवन म्हूण देव हंग सांगता कित्याक म्हणल्यार प्रकृतीक जावन हे मनुष्य जन्म आमकां कसो मेळ्ळा म्हणल्यार आमकां आत्मसाक्षात्काराक तर मेळ्ळा कोण यज्ञ पूर्ण तंगल ते कृष्णा कॉन्शियस प्लॅटफॉर्म याना की खाली ते यज्ञ करचे ते मॉरल कोड्साचे ते स्टँडर्ड प्लॅटफॉर्म मारी असन की बॉडीली कॉन्सेप्ट तू असं की ते म्हणल्यार ते यज्ञ केल्यार हे जाव का हे यज्ञ केल्यार संतान जाव का मागीर वर्डीक जाव का काम जाव का हे गणोम केल्यार तेच स्टँडर्ड कोण अस की कोण कृष्णा कॉन्शियस याना की तंगल जीवन जेन्ना कृष्णा कॉन्शियस आसा येवका ते आता आम्ही मना करून घेवका ताजे अतीत जावन वचका आम्ही अतीत जावन आम्ही कृष्णा कॉन्शियस जाली म्हणजे तेन्ना आमकां मना वता सर्वगतम ब्रह्म प्रत्येक कडेन देवस आणि आम्ही दावाले किंकर म्हणाल मना वता आमगेल्यानी दावाल संबंध आमकां मना वता कृष्णाका आम्ही विसरला कृष्णा बोली से जीव अनादि बहिर्मुख अतएव माया तारा देया संसार दुःख आम्ही कृष्णा विसरले ती कृष्णा विसरले देखून आमका आम्ही मस्त अनादि कालातून बहिर्मुख जाल्ले ती ते देखून आमका संसार दुःख आम्ही कृष्णाले सर्वेंट आम्ही कृष्णाले किंकर म्हणून आम्ही मना करून घेऊन प्रति यज्ञ आम्ही आत्मा प्लॅटफॉर्मार करून दावाक ताक दिवचे शिला ताण आमकां दिल्लेले एक बाग ताक दिल्ली म्हणजे ताक पावली म्हणजे खंडित आमकां हे जीवनांतकून ममकार पुरा वचून आम्ही कोण म्हण मना वचून आम्ही दावा लोकाक वतांती आता मी 16 श्लोक जाल्ले मनुष्य जन्माचे उद्देश आम्ही मना करून घेतला हे कोंकणी भारत भागवत पुराण कोंकणी चंग सत्संग जाता नाही ते देखून आमका कसं एक चान्स म्हणल्यार सुरेर भगवद्गीते
प्रति एक एक अध्याय म्हण जालें मागीर एक एक अध्याय एक एक दीस कंप्लीट करता म्हण जालें आता एक एक दीस सेक्शन कंप्लीट करता म्हण जालें आनी काही डीप वता सांगता आमी आनी लर्न भगवद्गीता श्लोका एडे म्हण की म्हणू एक दीस कसले सो ये चांग कार्यक्रम भितर सत्संगा भितर आमकां प्रभुपादाल परपरटा मुखांतर आनीक डीप वच्चे एक चान्स मेळटा आयकुचेक हे सकट जाले नंतर प्रति दीस तुम्ही प्रभुपादाले परपट येदेसचे एक जाल्यार एक डेली वाचका भारी चंद कित्याक म्हळ्यार हे आचार्यांगल वाणी न्हय भारीची आमकां देवाल प्राप्ती करू सुलभ जाता साक्षात शास्त्रीय आमगेले जीवना उद्देशाची भगवंता प्राप्त करचे हे संसाराचे आमगेल गाडयेक दोन चक्रच काही एक गाडयेक बैला गाडी आशिल्ल्या वेरी दोन चक्र ते चक्र ओटूची सम असल्यार अनुकूल असल्यार मात्र गाडी मुखार वच्चे तशीच आमगेल जीवनांतू प्रारब्ध आणि पुरुषार्थ म्हळ्यार दोन चक्र संसाराचे गाडयेक कसले आमकां ह्या संसाराक लौकिक कसले आशिकी भोग की विषय वस्तू की कसले वस्तू मेळका म्हणजे जाल्यार या गाडयेचे हे चक्र दोन्ही प्रारब्ध जेव्हा पुरुषार्थ दोन्ही अनुकूल जावन आसो का कंचे एक ना म्हणजे जाल्यार आमी लेखील वस्तू मेळना प्रारब्ध आमकां प्रारब्धांत मेळचेच पुरुषार्थ ना म्हणजे जाल्यार मेळना त्याची कितली परिश्रम आमी घालून ती प्रारब्ध ना म्हणजे जाल्यार मेळना जाल्यार धवाल भक्ती खाली इच्छे केल्या मेळटा काही खाली ते आशे केल्या पुरो तेच नारद पांचरात्रांतू नारदान सांगला कृष्ण भक्ती रस भावितमती क्रियतां यदि कुतोऽपि लभ्यते तत्र लौल्यं च मौल्यं कलम जन्म कोटी सुकृते न लभ्यते कोटी कोटी जन्म घेतल्यारी आमकां कृष्णा जन्म मेळका जाल्यार आमी इच्छे करका भारी दुर्लभ ते देखून इच्छे करी ती एक जन्मांत आमी खंय कीच इच्छे केल्यार देखून आमके आचार्यांगेल वाणी मेळटस आनी मुखार जाल्यार केन्नाय चांग इच्छे करी ती ते प्रभुपादाले बूक वाचचे तांगेले नाम जप करका म्हणलेले एकची पुरा आमी मना करून घेवन एकदम नाम जप करी ती आनी आता लोकोयम कर्म बंधनाक नाजाल्यार हे कर्म लोकांत आमी बंधन जाता ती आमकां कृष्णा लोक वच्चे जायना एकदम जप करी ती म्हूण हांव विनंती करता सगळ्यांक म्हळ्यार प्रभुपादान सांगिल्लें 99% आमगेले स्पिरिच्युअल प्रोग्रेस जपा वयर डिपेंड आसा म्हणून हरे कृष्णा म्हगेले हे आयचे क्लास आयकून खंय पुणी कोणालेय मनांत कृष्णा वयरी प्रीती चडला म्हणजे जाल्यार ते गुरु महाराजान म्हगेल वयर केलेले अनुग्रह आशीर्वाद म्हणलें तसाम अन्यथा अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देवा क्षमस्व पुरुषोत्तमा वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हरे कृष्णा हरे कृष्णा चन्नी माताजी अति सुंदर जावनु आयचे सेशन कल्ला सर 10 श्लोक तुकुनु 16 श्लोक तंतु यज्ञ विषय संगीत प्रसाद विषय संगीत कोणाकडे कसले प्रश्न म्हणजे नेमके येतात ते प्रश्न नेमके येता असताना आयचे क्लासाचे समरी म्हाका परमपूज्य सच्चिनंदन स्वामी महाराजाले एक इंटरॅक्शन ಅಂತ आशिल्लें आसा तांगेल मुखारविंद तुका आयकलेला आयची क्लासाची समरी म्हाका 3 चुटके आसा येयले एक पंत दिव्यांग शिला प्रभुपाद तांणी सच्चिनंदन स्वामी महाराज आणि तांगेल पुरा विंगड डिसायपल्स आशिल्ले शिला प्रभुपादाल तांगेले निमगेल की कृष्ण अति श्रेष्ठ
कृष्णा इज द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड म्हणून प्रूफ कसं असं म्हणून त्यांना एकाकडे उत्तर दिचं सूर केलं श्रीला प्रभुपाद तुम्ही सांगील मी तिनं कृष्ण असल्या भितर होडो म्हणून आम्ही या करताची म्हणून तेच सत्य म्हणून श्रीला प्रभुपाद म्हणून ओके तृप्ती जाईन का श्रीला प्रभुपादाका श्रीला प्रभुपादाला निघत आणखी कसले कोणाके कसले सांगू असं म्हणून त्यांनी विंगडकल्यान सांगली की भगवद्गीतेन सांगला कृष्णा हिमसेल्फ इज द गॉड म्हणून सांगितलं असतं म्हणून जले शिला प्रभुपादा तांकां तितले तृप्ती जायनी के तेन्ना शिला प्रभुपादान मागीर निमगेल के आनी कोणाके कसले सांगू असं म्हणून पण सगळ्यांनी त्या तोंड पळयले के मागीर शिला प्रभुपादान सांगली के आम्ही हरे कृष्ण महामंत्र संपूर्ण तृप्ती जावन कृष्णाक मन अंटू घेवनु मन दिस्त ಮುಂಜಲೆರಿ ಸಜ್ಜಕ್ಕೆ ಹೋಡ ಪ್ರೂಫ್ ನ ಕೃಷ್ಣೋತ್ಸವ ಮಳಲ ये कंची कॉन्टेस्ट संगील मळरी सचिनंदन स्वामी महाराजांना प्रसाद कथास्थल संगील त्यांना उदाहरण कसं दिलं मळरी जस्ट लाईक ए hungry person is satisfied if his stomach is fed with prasadam एक पट्टा भोगशील मनशाक दिल्ली म्हणजे ताका कशी तृप्ती जाता आणि ताका कशी कळता आता म्हाका पुरा पोट भरलंय म्हणलें तशीची त्या पोट्टा भुगेक तेच असले भितर एक्झाम्पल म्हणजे सचिनंदन स्वामी आता प्रसादम खावन त्या पोट भरले म्हणाला प्रूफ कोणाके सांगू निम्मा ना कोण दिवचे जाना खेळल कुठलं त्या पोट भरता प्रसादम खावन तशीच आम्ही केतना कृष्णाला नाव जप करताची आणि कृष्ण भावनामृतांत आम्ही मुखार सुनवची पळयता असाची त्या असल्या भितर होडा म्हणाला सचिनानंद स्वामी महाराज सांगितले त्या आजी जननी एकान सांगितलं क्लासाच्या प्रसादमा विषय सांगितलं असं आणि कंट्रोल केलेलं नाही जप कोरका म्हणाला जप केली शिवाय आमक मेळना म्हणून महाराजांनी सांगितले या त्यांनी शिकिलेच के शिला प्रभुपादाला तो बनू असल्या भितर होड जाव असले विषय हरे कृष्णा कोणके कसले प्रश्न सचिवा सॉरी हे कळला की मग आता कोणाके अनम्यूट करून हरे कृष्णा हा मथुरा माताजी भारी लायक कोण सांगले जननी माताजी मस्त मस्त धन्यवाद ज्याला पहिली म्हाका एक क्वेश्चन आशिल्ले मातसो रात जन्मना हांव निमगेली तुम्ही सांगील कसं म्हळ्यार आमी कोणाक दिल्यार कृष्ण प्रसाद दिवं का म्हणून ते करेक्ट जाल्यार आमकां एक पंता आमी द्रव्य म्हळ्यार दुड्डुकी कसं वाडीके दुड्डुकी ना काय ना हुशार नाशिल्ले दुड्डुकी ना एज्युकेशन आशिल्लें तांकां दुड्डुकी हेल्प की करका पडटा म्हळ्यार आमगेले संबंधांतले ज्यो कोणाके ज्यो आतां ते द्रव्य आमी कृष्णान दिलेले बुद्धीनं आम्ही संपादन केलं म्हणताना तेव्हा प्रसाद जायना तो दुसरी प्रसाद रुपारीची आम्ही दुसरा हेल्प करता ते प्रसाद रूप जायना जत्ता दावाल पायमुळा दवरनु मग्गिर दिवक ओके ओके आता कसं म्हळ्यार ट्रान्सफर करचे हे सकड बँक टू बँक ट्रान्सफर सकड प्रजात न्हय तशी हांवें लिखली म्हळ्यार आमी हेल्प करता पडटा आमगे फॅमिली भितर ज्यो कोणाक ज्यो तेन्ना ते द्रव्य ते एक प्रसाद जायना म्हळ्यार आमी देवान दिलेले ते दुड्ड देवालेची ते आमी सांगता दिवचे म्हणून लेखतना ते प्रसाद जायना दावाल पायमुळा दवरनु केस सांगतो द्रव्य दिवका जाता तांकां की आमी लागीं आशिल्ले देखून न्हय आमगेल्या तकून तांणी दुड्ड घेता ती तशें आसतना तांकां हे बुद्धी योग सांगूक दिवका मुखार सून दावा कितें यूज करका म्हूण सांगू न्हू आनी दावाल पायमुळा दवरनु मागीर ते दुड्ड काडली म्हूण जाल्यार ते मुखांतर तांकां मुखार सून ते दुड्ड जोडता आनी तांकां चांग बुद्धी खंडित देव दी ओके हरे कृष्णा थँक्यू माताजी हरे कृष्ण माताजी आमगेले प्रत्येक कर्म आमी देवाक समर्पण कोण कोरका म्हणटात न्हू आमगेले वर्ड्स एक्शन थॉट्स प्रत्येक देवा समर्पण करची म्हळ्यार थॉट्स आमकां नाका जाल्यार येता आसता वर्ड्स आनी एक्शन कोणी ಸ್ವಲ್ಪ कंट्रोल करूं येता
म्हणा लाईक कसं रे वायट करना तशें आमी कॉन्शियस जावन ಸ್ವಲ್ಪ उलयतना जेव्हा ऍक्शन आहे तशीची जेव्हा थॉट्स कसं नाही येत असतं त्या कशी देवा समर्पण करचे तांतू बॅड थॉट्स असतं म्हणा लाईक इनिशियल स्टेज ಅಂತೂ ಬ್ಯಾಡ್ ಥಾಟ್ಸ್ ಎತ್ತ ಮಗಿರಿ ते असोसिएशन ऑफ डिवोटीज तक विंगड वाटना अमक्यात आम्ही असोसिएट करताना भक्तांगलो टू असोसिएट करका ना जाल्यार पळय अशी एक सांजे वचून लागी करतले वचून उलयता बोर जन बरी चांगिती तश कसले कोणाके दुर्विना ती तिगेला वचून उलयता तशी पंचादीक ते सकड आम्ही लेखचे एक 5 मिनिट वचून उलयता जल्ली इतली अवॉइड करू सुरवेर दे अवॉइड केल्यार मागीर तांकांय कळटा आता केन्ना पळयलें न्ही त्यांनी जपमाल घेवन बसता बस उलोवचें ना मस्त काळ जाल्ले फुडें उलयता आशिल्लें आमी आतां उलयना ती म्हणून तांकां अभ्यास जाता आनी एकदम दावाल जप करता करता आमगेलें मन शुद्ध जाता ते जप आमगेलें मन शुद्ध करून कृष्णाल काणी आयकुया म्हणून जाता खंयचेय आमकां वार्तालाप नक्काच म्हूण जाता अंतरे निश्टे बाह्य लोक व्यवहार ಕೆಲವೊಂದು ಬಾಹ್ಯ ಲೋಕ ವ್ಯವಹಾರ ಕೊರ್ಕ ಜಲ್ಲರಿ ಅಂತರ ಮನ भितरी कृष्णा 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 म्हणून सांगदारी कितली ते पंचायती करताल मनशा ते आमगेले राप का म्हणून दिसना सगळं मस्त चेंज आसा आमगे लायफांतू खाली नाम जपांतू जाता आमगेले मनची शुद्ध जाता चांग कितले कोणे वायट केल्यार तर कितली की संतांगेल काणी आसा आश्रमांतू एकदम चोरत आशिल्लो तांदूळ व्हरत आशिल्लो गोत सुनता गुरु महाराजान उरलय म्हणून सकड कित्याक ऑड नाही तो एक ने एक दीस समजता गेल विषय वायट लेखूक तांकां साध्य ना संतांक वड्डांक ओडोड संतांक पुरा तांकां कितले वायट जाल्यार तांगेल वेरी वायट म्हणलें साध्य ना तांकां दुसरे वेरी वायट फॉल्ट फायंडींग म्हणल्यार एक कॉन्सेप्ट ना तांगेल लायफान तशीची जग करता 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 आमगेल मन परिवर्तन जाता धन्यवाद मातेजी मस्त छान कोण सांगले आई सेशन आहे मस्त लाईक झालं धन्यवाद हरे कृष्ण मैडम मैं श्रीधर पे लेता हेलो हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण माता जी मी एक क्वेश्चन तुझं म्हणाले ऍक्च्युली आता भौतिक जगात शांत असतात आणि फिजिकल डिसेबिलिटी सुरतात कोणाक कोणी एकला करता जाल्यार तांगेल हे कसं जाता म्हणाले तांणी कृष्ण कॉन्शियस उरचे जाणा केल्यामुळे भौतिक जावन तांचे सुमार लोक येता उरताची जगतांत तांणी ते न्यूनच आहे तांगेल करून न्यूनच आसता उठून दाखयता उरताची नाजाल्यार ते एक दिसता उरता उदाहरण एकल्याक चेडू ना म्हण सांगला खंय गेल्यार ते समस्या उरून उरता तेन्ना तो कशी कृष्ण कॉन्शियस उरता कशी हे करता ताणें प्रॅक्टीस करता कसं करता सम म्हाका मना वच्चे न्ही एक प्रश्न जाल्यार एक चेडू ना म्हळ्यार कितें एक प्रश्न कितें कोणी कृष्णा कॉन्शियस कोण पडता म्हणून समगोच्यो तुमी म्हाका दिसता ताणी क्वेश्चन निंबल कसं म्हळ्यार तागेले मनान तूं केन्नाय आसता म्हाका चेडू ना खंय चमकल्यार ताका तेंच उडगास येता तेन्ना ताणें तसल व्यक्तीन कशी कृष्ण भावनामृतान तूं कॉन्सन्ट्रेट करूं जाता ताका तागेले मनान तें दुख केन्नाय आसतना प्रति एकल्याक एक एक प्रॉब्लेम आसा न्ही ते आमी काडलेले तशें आसा आतां कितले की संतांक नामदेव संतांक तांगेले बायल भारी तुकारामाले भारी जोर आशिल्ली खंय एक कसलेय जेवणा म्हणून सांगून आज कसलेय गरले घेवन घेन तिला येवचें जमल तेन्ना ताणें एक कब्बू वेलेले कडेन कब्बू 3 काण ताका मारले काणी आसा व्हड येतान वाटेर वाशील चेडू पुरा वांटून एक कब्बू व्हरले एक कब्बू व्हरून बायल्यान मारताना तो म्हणलो ते 2 जाले कब्बू म्हाका तुका 2 कब्बू जाले म्हण तशी तुकारामाल्या बायल जोर जालेले देखून ताणें तशी कळ्ळें मिगेल बायलान जोर जालेले देखून हांव देवार भक्ती करूचें जालें म्हण नरसिंह मेहता तागेल बायल ताका ओटू आशिल्ली भक्ती करताना तो म्हणलो म्हाका बायल मिगेल साथ दिलेली देखून हांव भक्ती केलें म्हण तशी प्रत्येक प्रॉब्लेम आसा हे
भक्ती येणी म्हणजे री आम्ही प्रॉब्लेम्स फेस करका नव्हे दावाले ताजे की चांग आमक दावाले एक शरण घेतलं री तंतू एक पिल्लराक आम्ही वर्गून राबिल वरी मागीर आमक उसकुना ते मना करून घेऊ का प्रति एकले विंगड विंगड प्रॉब्लेम प्रति एकल्या लाईफ आणतो प्रति एकल्या काही विंगड विंगड क्वेश्चन पेपर ते आन्सर करो का तांच्यानीची ते कर एक वाट कसं म्हळारी अंडरलाईंग करंट कृष्ण भक्ती ते आम्ही सुरेर मना करून घेऊ का इत म्हळारी आम्ही कसं की केला पुरुजल मानतो ताकोंदून आम्ही भक्त संती एकल्या चेरडूना एकल्या दोळना एकल्या कानना एकल्या बायलना एकल्या चेरडू सोयरीक जायनी एकल्या चेरडू जात्ताची चेरडू गेल्ले ती कोणाकही प्रॉब्लेम्स ना ती नाची आहे दुःखालय शाश्वत म्हणून नाव दिला ते वेळा तशी असताना आमका कृष्णाला आधार घेऊन कृष्णाने इतली पुणे केली नव्हे हे असेल एक थॉट आम्ही मन आडका कृष्णानं असेल पुणे कितली की भोक्का आशिला मग दावान तगल वैरी प्रीती केलेलं देखून इतले आमका कोरून दिले हांव मस्त पाप केला दावा तू गेल करुणेन तू हांव इतली पुणे देची आम्ही करता असं म्हणून ताणे मना कोरून घेऊ का चेरडू नातलेरी भक्ती करू लायक जाले म्हणले का चेरडू नसलेरी तांकाय वोट करून चेरडू त्यांची प्रॉब्लेम्स आम्ही पॉझिटिव्हली काढता हिंगड येना इत म्हळरी अथवा दवाल वाटेरी येणी म्हणून जाल्यारी काय प्रॉब्लेम काय उणी ना आम्ही दावा वैरी शरण घेतलेरी आमका मनाक एक धैर्य देव आमका पळोवन घेता आणि तो मस्त लागे करून घेता म्हळ्यार एक धैर्य केन्नाय असता ना जाल्यारी ते प्रॉब्लेम्सच आम्ही आटोवन दावाल शरण घेनी म्हणून जाल्यारी सान उदाहरण कसं म्हळ्यार आयच्या दिसाक चेरडू वची मार्क उणी जाल्यार ಕೂಡಲೇ नक्क जाल्यार करून घेता ती इत्याक पुढे काला नाशिली इतली सगळं प्रॉब्लेम प्रति एक काही सॉल्युशन आत्महत्या म्हणल्याकला जणान ताज्या मागे वेल ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ಗೊತ್ತನಾ मागीर बोगची खंडित बोक्काची हे सगळं ಗೊತ್ತನಾ जण ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ पुरा जाल्यार इतले दावाल शरण घेऊ का दावाल शरण घेतल्यार ऑटोमॅटिकली आमका देवूच एक चेरडू दावाक चेरडू जावन पळयल्यार पुरमू हरे कृष्णा मुगेले हरे कृष्ण माताजी आन्सर तुमका पावली म्हणलेकता प्रश्नेक मेन असोसिएशन जाव का असेल सकड ग्रुप ಅಂತ आम्ही हे करून जल्लितले मन आम्ही दावाल त्या कडची गुंडोक जप मुख्य जप करता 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 आमक तांचो टेस्ट आयला री ऑटोमॅटिकली पूरा प्रॉब्लेम्स आके ऑटोमॅटिकली रिवील जाता आन्सर्स हरे कृष्ण माताजी थँक्यू हरे कृष्ण तंतु जस्ट ऐड करो जननेकर संगीलंतु दक्षिण भारत अंतु गुरुवायूर अंतु पूंदानम मळल एक संतस तंका चरडू जल्ललशिले जलेरी फस्ट त्या तोंड कसले चोरोड म्हणटाची केरळांतू फस्ट तम खावचे चरडाक सीत खावचे होय त्यावेळा ते चरडू मरता आणि ताका टोटली दुःख जाता जाल्यार ते पॉझिटिव्ह जावन काण घेवन टोटली कृष्ण भावनामृत ಅಂತ ಏನು इन्वॉल्व जावचे आसा ते जन्नेकन सांगिल्लें डायरेक्ट एग्जांपल आतां तुकून म्हणटा चित्रकेतूल एग्जांपल ಅಂತ डायरेक्ट म्हणटा श्रीमद भागवतम ಅಂತ आणि कोणाक कसले दिसवा म्हणून जाल्यार आयचे सेशनाक आमकां विराम दिवया अनाउन्समेंट्स कसं म्हळ्यार 26 ताका विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर तिरोभाव दिवस तेतूसु वैष्णव भजन्स आसा विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर गेले 1 तारीखेक संपूर्ण भगवद्गीता पारायण आसा मंडे वेनस्डे बुधवार शुक्रवार
सुबोधिनी भगवद्गीता ऍज इट इज ताची कंटिन्यू जाता आसा आणि शनिवार हिज ग्रेस माधव चरण प्रभू सेशन आसा स्पेशल सेशन सगळ्यांनी ताका पुरो जॉइन जावका म्हणून सांगून रिक्वेस्ट करता आसा तशीच चॅन्टिंग ग्रुपान तू जॉइन जावका म्हणून रिक्वेस्ट करता आसा कोणी जॉइन जायनी जाली म्हणून जाल्यार मस्त कोऑर्डिनेटर्स आसाची चॅन्टिंग ग्रुपात खंयचे एक ग्रुपान तुमकां जॉइन जावं येता नरसिंह प्रणाम सांगून आयच्या सेशनाक आमकां विरांग दिव्या नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने हिरण्यकशिपो रक्षः शिलतन्कानकालाय इतो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंह बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरेणकमद्भुतशृङ्गम् ललिता हिरण्यकशिपो तनुभृङ् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय प्रह्लाद महाराज जय भक्त प्रह्लाद जय प्रह्लाद महाराज जय भक्त प्रह्लाद भक्त विघ्न विनाश नरसिंहदेव भगवान की जय भक्त शिरोमणि प्रह्लाद महाराज की